मुखिया जी रौरो बुझाला ना का खाला लेवानी पूरा बस रोले बानी बाक मार दे देखबो बस ये बड़ी अच्छी बात मार कही दे आपस कइला बड़ा रात शर्मुआ के बियाह में चल गई आ मुरई के बनल हुए सलाद नक दे हकला के तनी तूर दे में आ ई हो गइल दिक्कत की है बड़ा पेटवे में डिस्को डांस खेल रहल बड़ा सन तू बड़ा तो हम बड़ा कइला बड़ा सन ए मार दे बसात कहां बा देखबो बसात फेरी के जा रहो बैठा देम किनारे हुआ हां गड़िया के का बोले गड़िया के चरचकिया जावे वाला तनी चार चक्का आवे से पहले हमरा के 4 गो कान्हा पर हुआ भेज दे मोने हतना के उपा देला महाराज अरे आवे वाला तो रहबे कइला साजे देखी हतना टाइम हो गइल अभी ले अइले सो ना उ कवन डिशा में लेके चला ये अगुआवा कवन डिशा में लेके चल ये अगुआवा त गिरल बाटे लात जूता गाड़ी सुनले बाटे कुत्ता मुँह फूटल रे कवन डिशा में लेके चल ये अगुआवा कवन डिशा में लेके चल ये अगुआवा बड़ा दिन जी तार समझिया हो देखो दे आ तो गइल सो देखे हमें झरेलियो आ गई लेकिन इहे बा मुखिया जी समझिया हमार पैसा वाला बा तो प्रणाम जी प्रणाम हां बाबू मुखिया जी प्रणाम बाबू बैठ बाबू खुश रही बैठ के तो चीका फानिए गइल बड़े बैठ समझी जी ठेला पर तो चढ़ के चलिए नहीं आराम से चार चकवा कहाँ बा हमार उहे नुरा पति है 4 चक्का वैसन चढ़ के होई नहीं हसन उहे 4 चक्का देबे के बार हुए के ओह नो ये कैसे बने वाला सब पहले चल गए जब होनी रहे तो बोई समझी पहले छोड़ चल गई इतना सीधा साधा रहले लेग पीस भी ना कइले चल गइले अरे सब बेटी चला उतारे चले भइला आई 4 चकिया लियावे के चाहिए रोवा लेकिन काय के तेरे होता नहीं लो अच्छा बाबू चुप हो जा होनी हो कौन बात नहीं है काम करो क्रियाक्रम के तैयारी करो जा उठो मुखिया जी हाँ पहले शुभ काम होला कि अशुभ काम होला पहले शुभ होला तो शुभ काम में देरी का है शादी के तैयारी कोई जा चिहकत का बड़ा लोगिन दाहे मोरा छाती फाटे आ लोर के ठेकाने ना अच्छा तो ते शादी खातिर तैयार बड़े बोल शादी करबे हां शादी करे हाँ। पहले लड़की देखेम हाँ तबे शादी करेम तो ठीक बा लड़की होते बिया जो देख ले ठीक बा जो जाते बानी देखे अब अरे मयूर है खोल है सुनते का देख ले हो कि एकदम पीटी उषा तोरे मिखा सिंह हो गइल भागत मुखिया जी रोवे देख ली बबनी तनी घूंघट उठाओ अपन चांद देखाओ
तू तो आसमान के परी बिया आ सुन चाहे जैसन बिया तोरा शादी तो हर हाल में करे के बा। बस अब ना होई शादी बियाह लिया जी बता हुसैली ना से लाठी ले आओ यानी तेल मार समझी के हम मारतन अगुआ के ले आओ लाठी मार हो जा अगुआ के मार के पापा